आ गइल सब गबुआ गइली स कहिया रे कहि रे गांव घर के ठिका लगे करबे थी पूरा मनबे बढ़िया से कर आपन मन से काम करब की हुए काल होई जल्दी शुरू तही ने बुझाते नहीं छे जल्दी बांधो जल्दी बांध के चलल जाब हमनी बढ़िया से हाल दो यति कर त हम चामा तोर खींच ले हो हां धर है इधर हां धर इधर है रस्सी इधर है इधर है इधर हां चलो धइले भाई है रस्सी धर द बांध दे छोड़ धर बांध तोहरे ढेर बांधे आवत अनु तल बहुत भइल बारा इथि नु कहत हई काल बनिया त बुझाते न खबा चलो हम चलो नहीं हो ना बनबे चलो न उदय भले खाए के दियो चाहे मत दियो उतना फेरा नहीं खे जा अरे ससुर हम तोरे खातिर नु कहतनी टाइम से रोपा जाई त होई पैदा तो होई बात के करी रे अरे तब तोर मार के चमन से तोर नहीं के क्या बुझा तू न बतिया परसों दिन जोता जाई काल बनहाई परसों दिन जोताई चलो आज छोड़ अरे दिया अब ही सब बांध लेवल जाओ तब आग उग लगा के साफ होई खेतवा तब नु बनाई तो हई दू आदमी से हो जाई आ घरवा आउ का करत ह तुम से न कहबा बुझात चाभे के बेरा नानू कहला चाबे ई घर के आदमी सब खाई त हम खाइब हम ही एगो चाबी ला चलो आओ बिछा सब चावल तुम से तो न कहबा बुझात हमरे एगो फेरा बा कहो ना अकेले हमरे एगो पे पहाड़ बा भाषण देता रह ठंडा में हमारा से है सुन लो बुढ़ऊ ठंडा में हमारा से ठंडा में हमारा से अब पुअरा नहीं बनाई बाबूजी अब हम घरे जाई बाबूजी अब हम घरे जाई जाए दो चलो नु सुन चल है बनवा के जाए के बा बांध ठंडा लागता है सुनला बात की ना ठंडा के दिन कहिए बता गरम लगी तोरा बांध है काल घामा करी बढ़िया नु बांध है बांध बनवे काल होई ना तो मार के